جب تک زندہ ہوں انصاف اور قانون کی جنگ لڑوں گا۔ وزیر اعظم عمران خان کا عزم۔ اسلام آباد میں رحمت للعالمین کانفرنس سے خطاب میں کہا، پینما کیس میں بڑے بڑے جھوٹ بولے گئے۔ برطانیہ میں قطری خط آتا تو اسی وقت کیس روک کر جیل میں ڈال دیتے۔ قانون کی بالادستی تک جمہوریت اور خوشحالی نہیں آ سکتی۔ تاریخ گواہ ہے، مسلمانوں کے دنیا پر چھانے کی وجہ میرٹ تھی۔ جو جنرل اچھا کام کرتا تھا وہ اوپر آ جاتا تھا۔ کسی فرد واحد کا حق نہیں تھا کہ بڑا عہدہ صرف اسی کو ملے گا۔ دین میں زبردستی نہیں، لیکن نوجوانوں کو صحیح اور غلط راستہ بتا سکتے ہیں۔ مدینہ کی ریاست دنیا کے لیے رول ماڈل ہے۔ جنہیں ہم کافر سمجھتے ہیں وہ ریاست مدینہ کے اصولوں پر چل کر اوپر آ گئے۔ پہلی بار برطانیہ گیا تو دیکھ کر حیران ہوا فلاحی ریاست کیا ہوتی ہے۔ وزیر اعظم کہتے ہیں، ریاست مدینہ کا قیام فکری انقلاب تھا۔ ہمارے ملک میں کسی چیز کی کمی نہیں، بس ہمیں اپنا راستہ ٹھیک کرنا ہے۔ وزیر اعظم نے سالانہ مقابلہ کتب سیرت کے کامیاب مصنفین میں انعامات تقسیم کیے۔ کانفرنس میں صدر، وفاقی وزراء، ارکان پارلیمان، تمام مکاتب فکر کے علماء اور مشائخ کی بڑی تعداد شریک ہوئی۔ جس ملک میں عوام فاقوں سے مر رہے ہوں وہاں حکمران ریاست مدینہ کی بات کرتا ہے۔ سرکاری خرچ پر سفر کرنے والوں کو کیا خبر عوام پر کیا قیامت گزر رہی ہے۔ نون لیگی رہنما مریم نواز کی گولہ باری، کہا کیا کوئی شخص ایسا بے حس، گونگا، بہرا اور اندھا ہو سکتا ہے۔ شہباز گل کا جوابی باؤنسر، کہتے ہیں بھاشن دینے والی کے ابا کہتے تھے میرے اثاثے آمدن سے زائد ہیں تو تمہیں کیا۔ ابا جان سے جواب لے دیں، جائیدادیں کہاں سے بنائی۔ وزیر مملکت فاروق حبیب کہتے ہیں کرپشن کے مال سے لندن میں محلات بنانے والوں کے منہ ایسی باتیں اچھی نہیں لگتی، چور مچائے شور۔ الطاف حسین کی طرح اسحاق ڈار کو برطانیہ میں سیاسی پناہ مل گئی۔ مشیر برائے احتساب شہزاد اکبر کا دعویٰ۔ پروگرام پاور پلے میں گفتگو کرتے ہوئے کہا، ہائیڈ پارک میں نواز شریف اور اسحاق ڈار کے ساتھ چہل قدمی کرنے والے صحافی سیاسی پناہ کا سوال ہی پوچھ لیں۔ جعلی ٹی ٹیز کی تمام ٹرانزیکشن اسحاق ڈار کے دور میں ہوئیں۔ منی لانڈرنگ سے متعلق ریفرنسز اسحاق ڈار کے خلاف فائل ہو چکے ہیں۔ برطانیہ سے ایس سی سی پی کو لیٹرز آتے تھے جنہیں دبایا جاتا تھا۔ بڑی ٹرانزیکشن پر الرٹ کرنے والے فائنینشل مانیٹرنگ یونٹ کے سافٹ ویئر کو فعال نہیں ہونے دیا گیا۔ چیلنج کیا، اسحاق ڈار میں تھوڑی سی بھی ہمت ہے تو میرے خلاف دعویٰ دائر کریں۔ مشیر برائے احتساب شہزاد اکبر کا ایک دوسری خبر پر ایک چینل کے خلاف قانونی چارہ جوئی کا اعلان، کہا ایک چینل غلط خبر پر لڈیاں ڈال رہا ہے، اس پر برطانیہ میں کیس کر رہا ہوں۔ میرے خلاف من گھڑت خبر چلانے پر قانونی کارروائی کا حق رکھتا ہوں۔ لڈی مار چینل کی طرف سے مشورہ دیا جا رہا ہے۔ کہا صحافیوں کے خلاف کیس نہیں ہوتا، میرا ان کو جواب ہے معافی مانگ لیں، کیس نہیں کروں گا۔ نون لیگ مہنگائی اور معیشت کی تباہی کے خلاف آج سے سڑکوں پر آئے گی۔ شہباز شریف کی زیر صدارت پارٹی اجلاس میں عوام کے حقوق کے لیے راست اقدام کا فیصلہ۔ پہلا احتجاجی مظاہرہ راولپنڈی میں ہوگا۔ ملک گیر مظاہروں کے لیے انتظامی کمیٹیاں تشکیل۔ صوبوں اور اضلاع میں پارٹی عہدیداروں کو احتجاج کی کال دے دی گئی۔ موجودہ حکومت نون لیگ کی پالیسی اختیار کرتی تو پیٹرول اور مہنگا ہوتا۔ پی ٹی آئی سرکار پیٹرول پر کم ٹیکس لے رہی ہے۔ سابق وزیر اعظم شاہد خاقان عباسی کا اعتراف۔ اے آر وائی نیوز کے پروگرام آف دا ریکارڈ میں گفتگو کرتے ہوئے کہا، حکومت نے پیٹرولیم مصنوعات پر ٹیکس سے 600 ارب روپے جمع کرنا ہے۔ لیوی کم رکھنے سے ہاتھ کچھ نہیں آئے گا۔ عام انتخابات کو عوام کے مسائل کا واحد حل قرار دیا۔ اپوزیشن جان لے، یہ شور شرابے کا وقت نہیں، ذمہ داری کا ثبوت دیں۔ وزیر داخلہ شیخ رشید کہتے ہیں، اپوزیشن نے غلطی کی تو ان کے لیے مسائل پیدا ہوں گے۔ حکومت 5 سال پورے کرے گی، کوئی غلط فہمی میں نہ رہے۔ اپوزیشن افواہوں کے سہارے تحریک چلانا چاہتی ہے، 10-15 دن میں تمام افواہیں دم توڑ جائیں گی۔ پاک بحریہ نے بھارتی سب مرین کی پاکستانی حدود میں داخلے کی کوشش ناکام بنا دی۔ بھارتی بحریہ کے عزائم سمندر ووڈ
ISPR के मुताबिक भारतीय सबमरीन ने 16 अक्टूबर को पाकिस्तानी हदूद में दाखिले की कोशिश की। लॉन्ग रेंज मैरीटाइम पेट्रोल एयरक्राफ्ट ने बरवक्त सुराग लगाया। पाक बहरिया ने तीसरी बार भारतीय सबमरीन का सुराग लगाया। ज़मीनी अफवाज हों या समंदरी और फ़िज़ाई हदूद, भारत ने हमेशा मुंह की खाई। भारत की बुज़दिलाना कोशिशें काबिल मज़म्मत हैं। जब भी किसी आबदोज़ का सुराग लगे तो वो ख़त्म तस्वुर की जाती है। शहबाज शरीफ, बिलावल भुट्टो और शेख रशीद का भारतीय आबदोज़ का सुराग लगाने पर खिराज तहसीन। कहा, पाक बहरिया ने फिर अपनी सलाहियत का लोहा मनवाया। अफवाज ने अर्ज़ वतन के लिए हमेशा शुजाअत का मुजाहरा किया। ऐवान सदर में कौमी रहमतल लिल आलमीन कॉन्फ्रेंस, उलमाए किराम और मशाइख ने सीरत नबी पर रोशनी डाली। सदर ममलिकत डॉक्टर आरिफ अलवी कहते हैं, सीरत नबी से रहनुमाई लेकर हमने कोरोना जैसे चैलेंज का मुकाबला किया। पक्का ईमान है पाकिस्तान के अंदर तब्दीली मस्जिद से आएगी। वज़ीर आला पंजाब उस्मान बुज़दार की लाहौर में महफिल मीलाद में शिरकत। कहते हैं, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुख्तसर अरसे में इनकलाब आफरी इस्लाहात करके मिसाली मुआशरा कायम किया। वज़ीर आला सिंध की भी कराची में ईद मिलादुन्नबी के जुलूस में शिरकत। कहा, हमें हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात पर अमल करना चाहिए। हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आमद का जश्न, गली गली नगर नगर जुलूस और रैलियाँ, हर तरफ रंगो नूर की बरसात, हर सू दुरूद सलाम की सदाएं। कराची में ईद मिलादुन्नबी का रिवायती जुलूस निश्तर पार्क पर ख़त्म हुआ। लाहौर में आशिकान रसूल का काफ़िला अपनी मंजिल दाता दरबार के करीब। कोयटा में 12 रबीउल अव्वल का मरकज़ी जुलूस रियाब रोड से निकाला गया। इस्लामाबाद में फैसल मस्जिद की बरकी कुमकुमों से आराइश। मार्गला हिल्स पर स्काई लैंटर्न शो का अहतमाम। नई दिल्ली में पाकिस्तानी हाई कमीशन के ज़रिए अहतमाम महफिल मिलाद और मुकाबला नात ख्वानी। हाई कमीशन की इमारत और चांसरी मस्जिद को खूबसूरती से सजाया गया। लाहौर में ईद मिलादुन्नबी पर गलियों और बाज़ारों की रौनक दीदनी। बाज़ारों को आराइशी सामान और बरक़ी कुमकुमों से दुल्हन बना दिया गया। रसूल कायनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से अक़ीदत के इजहार के लिए जगह जगह न्याज़ का अहतमाम। बच्चों की अरबी लिबास में ऊँटों की सवारी। पंजाब की जेलों को ईद मिलादुन्नबी की मुनासिबत से सजाया गया। कैदियों की नाश्ते में हलवा पराठा, खाने में चिकन बिरयानी, दही और मीठे से तवाज़ो। शहर तो शहर, देहात में भी जश्न मीलाद पर खूब सजावट। नारोवाल के गांव चक्री को दुल्हन की तरह सजा दिया गया। फैसलाबाद में ईद मिलादुन्नबी की खुशी में 100 देग पुलाव का लंगर शहरियों में तकसीम। बिजली की कीमत में ₹2.65 फी यूनिट इजाफे का खदशा। सेंट्रल पावर परचेजिंग एजेंसी ने नेपरा को दरख्वास्त भिजवा दी। हतमी फैसला 27 अक्टूबर को होगा। सितंबर में फर्नेस ऑयल से पैदा बिजली की लागत ₹19.23 फी यूनिट रही। IMF से मुज़ाकरात बेनतीजा ख़त्म होने की इत्तलात दुरुस्त नहीं। तर्जुमान वज़ारत ख़ज़ाना मुज़म्मिल असलम कहते हैं, IMF से मुज़ाकरात जारी हैं। शौकत तरीन वाशिंगटन में हैं। वज़ीर आला बलूचिस्तान जाम कमाल की मुश्किलात में इजाफा। नाराज़ अरकान ने अपनी अक्सरियत वाज़ेह कर दी। नाराज़ और अपोजिशन जमातों के इजलास में 36 अरकान असम्बली की शिरकत। तहरीक आदम एतमाद की कामयाबी के लिए 33 वोट दरकार। ज़हूर बुलेदी कहते हैं, मज़ीद अरकान आ रहे हैं, हमें 40 अरकान की हिमायत हासिल है। वज़ीर आला जाम कमाल कहते हैं, अपोजिशन के चंद मेंबरान अपने अज़ाइम में नाकाम होंगे। मुखालिफिन का असल मकसद बलूचिस्तान को तबाही की तरफ ले जाना है। FATF का पेरिस में 3 रोज़ा इजलास। पाकिस्तान के ज़मीनी हक़ाइक़ और कानून साजी पर अमल दरामद का जायज़ा लिया जाएगा। पाकिस्तान ने FATF के 27 निकाती एक्शन प्लान में से अब तक 26 निकात पर अमल किया। पाकिस्तान के स्टेटस में तब्दीली का फैसला अप्रैल 2022 तक किए जाने का इम्कान। रूस, चीन और पाकिस्तान अफगानिस्तान की इमदाद के लिए तैयार। तीनों मुल्कों के मॉस्को की मेज़बानी में बाज़ाब्ता मुज़ाकरात आज होंगे। रूस का कहना है, मुज़ाकरात में अफ़गान तालिबान का वफ़द भी शरीक होगा। इंसानी और इक़्तिसादी इमदाद का तरीक़ाकार तय किया जाएगा।
T20 वर्ल्ड कप क्वालिफायर के दिलचस्प और सनसनीखेज मुकाबले। स्कॉटलैंड ने पापुआ न्यू गिनी को 17 रन से शिकस्त दे दी। दूसरे मैच में बांग्लादेश ने ओमान को 26 रन से हराया। ओमान की टीम 154 रन के हदफ के ताक़ुब में 127 रन बना सकी। आलमी इवेंट के तमाम मैचेस देखिए मुल्क के पहले HD चैनल ए स्पोर्ट्स पर बराह रास्त। होकर खेलो एक जान, साथ तुम्हारे पाकिस्तान। शाहीनों का मिशन T20 वर्ल्ड कप। दुबई में कौमी स्क्वाड का ट्रेनिंग सेशन। शाहीन जनूबी अफ्रीका के खिलाफ दूसरा वार्म अप मैच आज खेलेंगे। गुज़िश्ता रोज पाकिस्तान ने पहले वार्म अप मैच में वेस्ट इंडीज को 7 विकेट से ज़ेर किया। क्रिकेट का सबसे बड़ा शो हर लम्हा पुरजोश। आज मेहमान बनी अदाकारा आमिर खान और किया वसीम बादामी के मासूमाना सवालात का सामना। प्रोग्राम में शामिल हुए चैंपियन कप्तान यूनुस खान के माहिराना तज्ज़िये और तबसरे। मुस्तफ़ा चौधरी, आदि और अहमद शाह ने लगाया कॉमेडी का तड़का। और मुत्तहिदा अरब अमारात में 10 ग्राम सोने की कीमत 2090 दिरहम हो गई। 1 ग्राम सोना 209 दिरहम। 1 मिलीग्राम सोना 20 फिल्स का है। अहम तरीन खबरें अब एक क्लिक की दूरी पर। आपके पसंदीदा टॉक शोज हों या अहम मुल्की या गैर मुल्की शख्सियात की न्यूज कॉन्फ्रेंसेस, हर लम्हा बाखबर रहने के लिए सब्सक्राइब करें हमारा YouTube चैनल। मौसम की सूरत हाल हो या खेल के मैदान से खबरें, अपने मोबाइल फोन से मुल्की और बैनुल अक़वामी अहम खबरों तक रसाई के लिए डाउनलोड कीजिए मोबाइल ऐप। बावसूख ज़राए से मुसद्दिका खबरों, तज्ज़ियों और तबसरों से मुस्तफ़ीद होने के लिए विजिट कीजिए पाकिस्तान की सबसे बड़ी न्यूज वेबसाइट www.arYnews.tv। इन सब के अलावा पाकिस्तान का सबसे बड़ा फेसबुक पेज हो, सबसे बड़ा न्यूज इंस्टाग्राम अकाउंट या फिर ट्विटर, ARY न्यूज पहुंचा रहा है खबरें सबसे पहले आप तक, ताकि आप रहें हर लम्हा बाखबर।